नहीं हम घिचा घिची नहीं करबो। अखन तू पढ़बै रही ने त फेर कहै छी घिच। जे जे कहबो वएह करिए। त कहै छी। अरे पुरस्कार कर देंगे आप है कामेश्वर बाबू, इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़ी उदार दिल के साथ शानदार 51 पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। दानी बाबू के, दानी बाबू के सरना दिया ना पूरा हे सरस्वती माँ, दानी के मनसा दिया ना पूरा हे सरस्वती माँ। सरस्वती माँ ये भगवती माँ, सरस्वती माँ ये भगवती माँ, सरस्वती माँ ये भगवती माँ। दानी के मनसा दिया ना पूरा हे सरस्वती माँ, दानी के मनसा दिया ना पूरा हे सरस्वती माँ, दानी के मनसा दिया ना पूरा हे सरस्वती माँ, दानी के मनसा दिया ना पूरा हे सरस्वती माँ, दानी के मनसा दिया ना पूरा। जे जे कहलियो हम बोल ले वएह कह। बोलल जो। कहे दुल्ही, हे दुल्ही, हे कन्या, हे कन्या, हे पुतो, हे पुतो, हे राम दुलारी, हे राम दुलारी, हे हमर छोटकी दादी। अगे ये हमर दादी छियै। अगे तोरा शर्मो होइ छौ कनियोटा? ओहिमे नहि छौ पढ़ल। एना के कहूँ पढ़लकै ये? आ चलो संस्कृत में कहो। हाँ बोल जल्दी सिना। ओम ओम एतानी एतानी अर्घानी अगद्यानी। कहीं ना के बोला हे रे ई हम हमरा हेतौ ना पढ़ल। अब दादरा धा कहू कह दे छै तू बुढ़िया धा कह छौ। बोल ना जल्दी सिना गे। कात्यानी। की कहली सात दिया आदमी? हाँ जल लियो, जल लियो, कुश लियो, कुश लियो, बाबा में ठूस लियो। आइ गे हमरे मुंह में के गे। अच्छा बोल जल्दी सिना है। अबरी कहबो। हाँ बोल जल्दी सिना। पट पट कह। कह दुल्ही, दुल्ही, कन्या, कन्या, पुतो, पुतो, हे हमर दादी। बोलने चल। ओ हमर दादी छियै। बोलने चल। हे हमर दादी, हे हमर काकी, हे हमर काकी, तो तो हमे कहै छियै दादी करी के पर कह तो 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 जा जा कहबो, जा जा कहबो, वएह करबो। आगे माहे रे ई छोरी डाइन छै रे। तोरा बेटा के हमे ने खेलियो। आ बोलो न हे हो आब के दान जवाब। तोरा जब मिर्गी उठे छौ हमे ने करे छियो। आब हम जानली जे तोरा मिर्गी लागे छै। जब तू ऐसे ऐ उम्र में एहन छी त आगू की करबही गे? आगू तोरो हाथ को बड़का बाबू के पीछा से। ठीके छै। कल के तोरो हक में बड़को बाबू के हक में बने हाथ। अब भगवान के दरबार में आ गया माता जी श्री हरि ठाकुर जी के दरबार में शानदार 21 रुपया से दान भेजने के लिए जय हो माता जी की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। अहू खेले रहिए धूप रहिए आरोप रहिए धान। हेलो अमनहु में सोचे रही है, जय हो। मनहु में सोचे रही है हमहू करब दान। बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराज उल्लास नाम। राम राम सीताराम, बाबा हो विराज यह गाम में। आयुष कुमार के पिताजी टुनटुन शाह जी की तरफ से बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए के पुरस्कार है। जय हो दादी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रामे राम सीताराम। बाबा विराज है यही गाम में। और आइए चले पुरस्कार की ओर। आप हैं गौरी एंड प्रीति, जिस साउंड पे अभी आप हम सुन रहे हैं, आप हैं भगवान के दरबार में। Gauri and Preeti DJ sound service Hulas, contact mobile number है 74 61 00 90 54। आप इनसे किसी भी शुभ अवसर पर संपर्क कर सकते हैं। आइए, इनके लिए बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या की भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। इन्होंने शानदार 101 रुपए का पुरस्कार देते हैं। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। रामे राम सीताराम। रामे राम सीताराम। बाबा हो विराजे हुलास ग्राम में। हाँ। माँ जी। हाँ दुल्हन। ए भरल सभा में एगो करम अहाँ के बच गेली। हमर है? मैं तब हम हमर आब कोन करम बच गेलै है? माँ जी। हाँ। बुढ़े लपेश पाक लकेश। हम नहीं। सुख गेला भेटुआ के दूध माँ जी। हाँ। आ सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध दे। हमरा है? नहीं, हमरा। हाँ। सात पट्टी जोगी के मुंह में बांध देबै, अहाँ के बेटा हेतै 32 सुआ दूध जेतै तऽ विश्वास करबै नहि? हाँ दुल्हन, तब विश्वास कए जेबौ। चल जल्दी बैठ। बैठू। चले पुरस्कार को और आप हैं श्यामलाल शाह, सरायगढ़ के रहने वाले हैं। आप हैं भगवान के दरबार में श्यामलाल शाह, सरायगढ़ के रहने वाले हैं। आइए, इनके तरफ से बड़े सरदार से बड़े उदार दिल के साथ शानदार 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दादी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बाहर महिमा गुण का संसार। तोहर महिमा अपार, गुण का संसार। तोहर महिमा अपार, गुण का संसार। दादी दादी दादा की ए धर्मराज बाबा, ए बाबा विश्वकर्मा, दानी दानी के मनसा पूरा बना। ए धर्मराज बाबा, दानी दानी बनाया बना। ए धर्मराज बाबा, दानी दानी बनाया बना। ए धर्मराज बाबा, दानी दानी बनाया। जोगी जी, जोगी जी, अरे भरल सभा में अहाँ के परीक्षा भए जात बेचारी हे। कोनो हमें पढ़ल लिखल छियै जे परीक्षा में पास हेबै? उ परीक्षा नहीं जोगी जी। तब कोन परीक्षा? अरे भरल सभा में माँ जी के सुखल भेटुआ में सात पट्टी कपड़ा बांध देली। चले पुरस्कार की ओर। आप हैं भगवान के दरबार में और सत्यम कुमार, इनकी तरफ से बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ। शानदार 102 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बेचारी हाँ जब भरल सभा में तोहर मन के मनोकामना नहीं पूरा होते तो बताबे भरल सभा में के दंड भरते? हम भरबै। ठीक छै बेचारी हे। आओ ये हो। और चलिए पुरस्कार की उड़ाव पे भगवान के दरबार में लक्ष्मी साहब, इनकी तरफ से भगवान के दरबार में बड़े सरकार से बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दानी दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। आगे माता जी आगे तोहारे आगे जोगी कसमी बनई आगे चले पुरस्कार क्यों आप है वंदना कुमारी सरेगढ़ के रहने वाले हैं। इनके तरफ से भगवान के दरबार में बड़े सरदार सिंह 51 रुपए का पुरस्कार है। जय हो दादा की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो।